ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणार्थ संतुष्टाय महाभयनिवारणाय श्रीयानंदवर्धनाय अत्रिपुत्राय ओम भवबन्धविमोचनाय आमसाध्यसाधनाय श्री महासंपत्प्रदाय नमो भूमण्डलाधीपत्यप्रदाय राम चिरञ्जीविने राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम जय जय राम। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सियावर रामचंद्र की जय पवन सुत हनुमान की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव आज प्रथम आज भारतीय जनता पार्टी सहकुटुंब सहपरिवार तसेच आज पण संप्रदाय तसे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मना काळजासून आज श्री सातेरीच्या मंडपात आज नरेंद्र मोदी भाई एका आज बरे भशेन भेटवस्तू म्हणून आज सगळेजण जमलेले आहात त्यांना आज श्रीकृष्णाचा श्लोक श्री शिवशंकराचा श्लोक आज म्हणून जी उतरा आज या मंडपात प्रत्येक भक्तगणांना आज सादर केली तसेच आज पूर्णपणे यशस्वीरित्या ही राजवट जी सबंध देशभर तर सबंध जगभर अशी त्यांची ख्याती जाल्ली आसा आणि अशा महामानवाक ज्यांच्यानी ही राजवट यशस्वीरित्या करून दाखवून आमचे एक गौरवास्पद पद हासिल जाल्लें आसा। आज सबंध देशात अशे करोडो लोक एकत्र जात ही सामुदायिक प्रार्थना आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्या खातीर त्यांच्या न म्हणटा आमच्या भारत देशातल्या सगळ्या देशवासियांच्या उज्ज्वल भविष्या खातीर त्यांना बरें नेतृत्व करपाक लागून आमी प्रार्थना करपाक लागून जमलेले आसा। आज ह्या प्रार्थनेन आमचे सगळ्यांचे आशीर्वाद सगळ्यांचे ज्यो प्रार्थना केल्ल्यो आसा ही सामुदायिक प्रार्थना आनी देवा कडेन आमी गाराणें घालतले
या माध्यमांसून हे सगळे आशीर्वाद नरेंद्र भाई मोदी आणि त्यांचे सगळे सहकारी ज्यांच्याने यशस्वीरित्या या भारत देशाचेर 12 वर्सां राज्य केले. भारतीय जनता पार्टीचे सरकार जे 2014 साली स्पष्ट बहुमताचे सरकार या देशात स्थापित जावन आज पूर्णपणे यशस्वीरित्या हे सगळे कॅबिनेट आणि बाकीचे सगळे खासदार मेळून हे सगळे देश चलयतात. या सगळ्यांक उदंड आयुष्य आरोग्य आणि ह्या जगान आमच्या देशाचे नावलौकीक वाडोवपाक लागून सत्कार्य करपाक लागून तांकां बरें यश संपादन जावचें म्हणून ही प्रार्थना आमी सामुदायिक रित्या हजर करता. आज तशें पळोवंक गेल्यार ह्या देशांतले करोडो लोक एकत्रीत जावन ही प्रार्थना केल्ली आसा. मय मतदारसंघांतल्या आज तमाम अशा या भावीक भक्तांनी ही जी प्रार्थना केल्ली आसा हितून तेंचें आयुष्य वाडटलेंच खरें, पण ज्या भावनेन आज ते देश चलयता म्हणजे देशाचें नेतृत्व करता. अनेक अशे राज्यकर्ते जाले ज्यांच्यांनी कंटिन्युअसली 12 वर्सां देशाचें नेतृत्व करून ह्या देशाची प्रगती जितली जावना तितली प्रगती करून त्यांनी आपल्या या 12 वर्साच्या कालावधीत दाखयल्ली आसा. देशान प्रगती जाल्ली गेल्ले सगळे विशय बाबरे सरान हांगासर उपस्थित केले आनी आमकां सगळ्या कार्यकर्त्यांक हो सगळो निहाळ आमच्या सेवेचे व्रत घेवन सगळ्या जनापर्यंत पावपाचो जो प्रयत्न करता ताका सगळ्या जाणांनी हातभार लावया. आमच्या देशाचे प्रधानमंत्री हांकां दीर्घायुष्य लाभून ह्या देशाची उन्नती फुडें व्हरपाक लागून संघटीत जावन आमी तांकां सपोर्ट करया, तांकां सहकार्य करया अशी इच्छा व्यक्त करता. देव बरें.